गुइया रे गुइया, गुइया रे गुइया, ए मोरे गुइया, गुइया रे गुइया। संगवारी हो, हमर साथ में है अभी मनीषा मैम और ससुराल फिल्म अवैया है ओखर, तो हमन आज करबो गोठ बात। मनीषा मैम, आप मन के स्वागत है हमर चैनल में। आप बताओ आप मन के अवैया फिल्म के बारे में। सबसे पहले जय जोहार। और मोर फिल्म आवत है ससुराल 3 जनवरी के आप सभी के नज़दीकी सिनेमा घर में। कैसे देखथव फिल्म ला आप मन? ये ससुराल फिल्म करे हो नवा कैरेक्टर में, तो का लगथे आप मन ला? नवा कैरेक्टर, हर बार मोला नया नया कैरेक्टर ही मिलथे करे बर। और एमा भी बहुत अच्छा है, चुलबुली कैरेक्टर है, एमा गाना भी है, मोर कॉमेडी वाला एक गाना भी है, बहुत अच्छा गाना है। और ओमा मोर पेयर है दो झन, दो झन संग मैं नटखट अदा में दिखूँ आप मन ला। जी। हंस झन पगली में आप मन ला बहुत मया दुलार आशीर्वाद मिलिस हे, तो कतेक उम्मीद करथव ये फिल्म ला? हर फिल्म से मोला उम्मीद रथे, आप मन जतका प्यार देथा, दुलार देथा, और जैसे कि पारिवारिक फिल्म रहिस हे हंस झन पगली, ओहू फिल्म ह पूरा पारिवारिक ड्रामा है। ससुराल, जेकर नाम से पता चलत हे कि ससुराल है, लड़की लड़का दोनों के ससुराल के बारे में पूरा दिखाया जाही आप मन ला। और मोरो ससुराल बनही लास्ट में। वो तो फिल्म देखे ल पड़ही ओखर बर आप मन ला। संगवारी हो, दूल्हा पीछे में है, बाद में दिखाहूँ। एमा गाना एक सुपरहिट अभी चलत हवय, वो गाना ला आप मन दो लाइन गुनगुना सकत हो? मोला गाना तो गायल नहीं आए। गायल नहीं आए? मोर आवाज, मतलब आवाज बने नहीं है। पहली गात रहे स्कूल टाइम में, लेकिन अभी नहीं गाए हूँ। लेकिन अब आवाज बर माफी चाहूँ, कान ला बंद कर ले, जेला पसंद नहीं आई ता। लिख दे हाँ जिंदगी तोरे नाम, गुइया रे गुइया, गुइया रे गुइया, ए मोरे गुइया, गुइया रे गुइया। बहुत बढ़िया मनीषा जी। संगवारी हो, अइसने नवा नवा जानकारी बर आप मन बने रहो। और ये रहिस हे मनीषा वर्मा जी, जेन हा ससुराल फिल्म म हवय। तो आप मन संगवारी हो, 3 जनवरी को तैयार रहू देखे बर फिल्म ससुराल। अउ आप मन देखत हव सीजी नरेश ला, चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर तो जरूर करो। बहुत अच्छा चैनल है, छत्तीसगढ़ी फिल्म ला बहुत ही, मतलब फिल्म नहीं, मतलब हम कलाकार मन बर कुछ ना कुछ नया नया आप मन के बीच परोसत रथे। त सीजी नरेश चैनल ला जल्दी देख लव आप मन, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। Thank you. जय जोहार।